गरियाबंद जिला ले आज संगवारी चेतन साहू हर अपन समस्या ला बतात हुए हमन ला संदेश भेजे हे कि ओमन के गांव अमेठी, जे ह गरियाबंद जिला के अंदर आथे, छुरा ब्लॉक हे, वहां पर 3 साल ले लो वोल्टेज के समस्या चलत आथे। सुशासन तिहार म जब आवेदन मंगाए गइस, त ओमन सुशासन तिहार म आवेदन घलो दे रहिन कि 3 साल से हमन के ग्रामीण मन के समस्या लो वोल्टेज के हावय, अउ इहाँ लाइट नी जलय, अउ हमन के जो इलेक्ट्रॉनिक सामान हे, ओहू ह कोनो उपयोग म नइ आय। त ओमन सरकार से ए गुजारिश करिन हे कि ओमन के जो लाइट के समस्या हे, ओला समाधान कर देवय। फेर अभी तक ओमन के समाधान नइ होए संगवारी हो, अउ पूरा गांव हर अंधेरा म डूबे हावय। मात्र नाम मात्र बर लो वोल्टेज म बिजली उहाँ सप्लाई होवत हावय। एकर शिकायत ओमन कई बार शासन प्रशासन से कर डाले, फेर कोनो पुख्ता जवाब या समाधान अभी तक ओमन ला नइ मिले हे। त अगर आप मन के भी जिला म, अगर आप मन के गांव म भी अइसने समस्या हे, त कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो, अउ देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।